ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा ॐ आं क्लीं क्रों
सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय सर्वारिष्टान् शमय सुखाभिवृद्धिं कुरु स्वाहा। ॐ क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सीं सिद्धिगणपतये
सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये सर्वविघ्नान्नाशय नाशया सर्वकार्यसिद्धिं तापय तापया सर्वारिष्टान् शमय शमया सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा। ॐ आं क्लीं क्रों श्रीं क्रीं कं सिं सिद्धिगणपतये
सर्वविघ्नान्नाशय नाशय सर्वकार्यसिद्धिं दापय दापय सर्वारिष्टान् शमय शमय सुखाभिवृद्धिं कुरु कुरु स्वाहा।